अॼु हिते ईअं लॻो ॼण त वरी मोहम्मद बिन क़ासिम जेको आहे सो सिंध ते काह कई आहे। मोहम्मद बिन क़ासिम जॾहिं सिंध ते काह कई त उतां जो नाणो बि लुटियो हुअईं, नियाणियूं बि अगवा कयूं हुअईं ऐं उन्हनि जा घर बि ठाथा आहिनि। अॼु हिन संघार खोसो ॻोठ में ईअं लॻो त ॼण ही वॾा के ॾोहारी आहिनि, वॾा धाड़ेल आहिनि या ही हिननि जो को वॾो ॾोह आहे। असां सम्झूं था त इहो मज़लूम क़ौमुनि सां जेको हिकिड़े थियो आहे, जंहिं ते सिंध अॼु सरापा एहतिजाज आहे। सिंध जो बाशऊर माण्हू, सिंध जो जेको ॾाहो माण्हू आहे, उहो हिन बर्बरियत खे जेको आहे सो निंदा करे थो। ऐं अॼु इएं महसूसु थिए थो छा मासूम ॿारड़ा जिन खे हथ कड़ियूं हणी क़ैद कयो वियो आहे, उन्हनि जो कहिड़ो ॾोह आहे। 25 खां वधीक औरतूं सिंध जा नंग जेके आहिनि, उन्हनि खे जेको आहे सो उन्हनि जूं पोतियूं हथनि में हथ कड़ी तौर ते ॿधी उन्हनि खे जेको आहे सो अॼु थाणनि ते रखियो वियो आहे। इहो किथां जो इंसाफ़ु आहे? असां सम्झूं था त कराची में जेके दहशतगर्दी कनि था उन्हनि ते बि कॾहिं ईअं हलां कोन थी आहे। अॼु बि जेको आहे सो उन्हनि फैक्ट्रियुनि में सवे मज़दूरनि खे जेको आहे सो ॿाहिरि कढी शायदि पठान अहिड़ा दहशतगर्द पुलिस ऐं फोर्स जे सरपरस्तीअ में उन्हनि ते फायरिंग कई अथऊं, उन्हनि ते हलां कोन थी थिए, उन्हनि ते केस दाख़िल नथो थिए। बाक़ी ही जेके निटण उस में नंढड़ा नंढड़ा घर ठाहे क़दीमी ॻोठ आहे, अञा चइजे त को हिननि जे कंहिं ॿिए जी मिल्कियत ई उन ते वेठा आहिनि। ही 100 सालनि खां वठी ही ॻोठाणा हिकिड़े पुरमुन नमूने सां रहनि था पिया। हिकिड़ो हथियार बि हिननि जे घर मां न निकितो आहे। पुलिस जे एॾे फोर्स जे मौजूदगीअ में बि अॼु उहे मासूम नियाणियूं हथे ख़ाली, मासूम बचड़ा हथे ख़ाली ऐं उहे जेके मर्द आहिनि उहे हथे ख़ाली गिरफ़्तार थिया आहिनि। उन 3000 ॻोठ मुश्तमिल आहे, उन्हनि मां हिकिड़ी बि जेको आहे सो बम बारूद या कलाचनकोफ हिननि खे न मिली आहे ऐं उन्हनि खे बेहथियार जेको आहे सो माण्हुनि खे हिननि गिरफ़्तार करे चालान कयो आहे। सॼी सिंध जे अंदरि क्रोध पैदा थियो आहे। हीउ सिर्फ़ु खोसनि जो मसइलो न आहे, हीउ खोसनि जा नंग न आहिनि, औरतूं न आहिनि। हीउ हिन धरती, हिन सिंध अमड़ जा जेको आहे सो अॼु नंग कढिया विया आहिनि। सिंध अमड़ जे मथे तां पोती लाई वई आहे। उन जे लाइ जेतिरी बि मज़म्मत कजे उहा घटि आहे। मां सम्झां थो त हितां जे चूंडियल नुमाइंदनि खे, ख़ासि करे जेका पीपल्स पार्टीअ जा हिते जा हुकुमरान आहिनि, हितां जा चूंडियल नुमाइंदा आहिनि, उन्हनि खे छा बिलावल भुट्टे खे जॾहिं मरियम नवाज़ जो जेको आहे सो उनखे गिरफ़्तार थो कयो वञे त बिलावल भुट्टो चए थो कंहिं बि औरत ते जेको आहे सो गिरफ़्तारीअ जी असीं मज़म्मत कंदासीं, फौरी तौर ते आज़ादु कयो। ही CM जेको तव्हांजे पार्टीअ जो आहे, उन जे तर में, उन जे इलाइक़े में उहे पीपल्स पार्टीअ जा नुमाइंदा न आहिनि। अॼु बिलावल भुट्टो खे कोन थो ॾिसण में अचे त सिंध जूं औरतुनि जूं पोतियूं लाथियूं वयूं आहिनि, उन्हनि खे क़ैद कयो वियो आहे। असीं सम्झूं था त हितां जा हुकुमरान जेके आहिनि उहे हमेशह सिंध जे नियाणियुनि, सिंध जे दंगनि, सिंध जे शहरनि, सिंध जी फुरलिट, सिंध जो तेल गैस खां वठी कोयले जे फुरलिट में ही भाङे भाईवार आहिनि, ॿधल आहिनि। अॼु ही पाण चवनि था त वफ़ाक़ जेको आहे सो सिंध सां ज़्यादती थो करे। असां साईं GM सेठ जा पैरोकार सदाई चवंदा आया आहियूं त वफ़ाक़ सिंध सां ज़्यादती थो करे। ऐं हीअ अॼु जेको आहे सो जॾहिं हिननि खां हुकूमत खसण जो को थींदो आहे त हीअ सिंध कार्ड इस्तेमालु कंदा आहिनि त मरवेसूं सिंध न ॾेसूं। अॼु खोसनि जे ॻोठ में बम्बार्डमेंट लॻी पई आहे। अॼु उन्हनि जा घरड़ा कहिड़ियूं हिननि वटि एसियूं लॻियल आहिनि, कहिड़ा हिननि जा महलात आहे जेके हिननि खां जेको आहे सो ॾिठा न पिया थियनि। अॼु उहे कचा घर, न को उन्हनि में के सहूलियतूं आहिनि। अॼु उन्हनि खे ड्राहे उन्हनि जे नंगनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। उन्हनि जे जेको आहे सो मासूम बचड़नि खे ज़ख़्मी करे उन्हनि खे मारियो वियो आहे। इन खां वधीक ज़्यादती ऐं ज़ुल्म छो कहिड़ो थींदो? अॼु बि असीं चऊं था सिंध में किथे मज़हब जे नाले ते सिंधी माण्हू, सिंधी औरतुनि खे जेको आहे सो तशद्दुद करे मज़हब मटायो वञे। किथे नाइला रिंद जहिड़ा वाक़िया करे सिंध जे तइलीमी इदारनि में सिंधी मासूम नियाणियुनि खे क़त्ल कयो वञे। किथे जेको आहे सो शहरनि में असां वॾनि शहरनि में रही कोन था सघूं, तज़ाद पैदा करे छॾियो अथऊं। अॼु बि धारियो माण्हू चवे त कराची और सिंध हिकु आहे, हिकु रहंदी ऐं सिंध सां कंहिं बि सूरत में अहिड़ा जेके आञा चलंदा। अॼु सॼी सिंध सरापा एहतिजाज आहे। अॼु इहो कोन्हे त के खोसा एहतिजाज कनि। अॼु सिंध जी हर कम्यूनिटी जेको आहे सो इहो सरापा एहतिजाज आहे, रोडनि ऐं रस्तनि ते आहे। ऐं असीं चऊं था फौरी तौर ते जेके हीअ आहिनि हिननि जो अज़ालो कनि। सिंध गवर्नमेंट जेका आहे हिननि जो अज़ालो करे, जेके हिननि जा घर ड्रथा आहिनि मासूम नंग अॼु बि जेके आहिनि, मां सम्झां थो त अञा नफ़रत वधायो था पिया हिन में। मां हुकुमराननि खे चवंदुसि त असीं सम्झूं था त हीउ जेको क्रोध आहे तव्हांखे पंहिंजे मंतकी अंजाम ते पहुचाईंदो। तंहिंजे करे हीअ जेके औरतूं आहिनि, मासूम ॿार आहिनि, उन्हनि जी इहा तज़लील जेका आहे सो कंहिं बि सूरत में असीं बर्दाश्त कोन कंदासीं। फौरी तौर ते उन्हनि खे आज़ादु कयो।